ये लोग के जरूरत रहला ना, सारे लोग हल्ला करके बोली है ना। अब मजा आई तो नचा दे। आवाज का नाम बता? अंशु। अंशु है अतः मिष्टी। मिष्टी मिठाई, ये मिठाई बड़ी है ना। तो आई ना, अरे मान करे छोड़ दी कोई पढ़ाई हो जाए दुनिया में बहुत लड़ाई। अरे मान करे छोड़ दी कोई पढ़ाई हो जाए दुनिया में बहुत लड़ाई। धक्के दोनों घंटा खींच ले ले बा दुपट्टा हम जुआ डरा दे ले बा। दुपट्टा पहन ले बड़ी क्यों? दुपट्टा खींचल बा कि नहीं खींचले बा? तहार हो ना ना, इतना सुंदर बड़ी के इनका दुपट्टा खींचे रोकले होई रास्ता जरूर। रास्ता तो रोकले हो कि नहीं? ताई ना कहीं अरे धक्के को ना घंटा खींच ले ले बा दुपट्टा हम जुआ डरा दे ले बा। तोरा अखिया के तोरा अखिया के तोरा अखिया के गजराए जा झगड़ा करा ले बा। तोरा अखिया के गजराए जा झगड़ा करा ले बा। मान करे छोड़ दी कोई पढ़ाई हो जाए दुनिया में बहुत लड़ाई। मान करे छोड़ दी कोई पढ़ाई हो जाए दुनिया में बहुत लड़ाई। धक्के को ना घंटा खींच ले ले बा दुपट्टा हम जुआ डरा दे ले बा। तोरा अखिया के तोरा अखिया के तोरा अखिया के गजराए जा झगड़ा करा ले बा। तोरा अखिया के गजराए जा झगड़ा करा ले बा। त एही खातिर माराई ले। ये तो समस्तीपुर बा ना, समस्तीपुर कैसे गई? त एही खातिर समस्तीपुर ले। त एही खातिर आराई ले ए जानते तो बराई ले। त एही खातिर आराई ले ए जानते तो बराई ले। क्या बात है? चीज बट्टे खींचा जानी तकिया न पीछा। चीज बट्टे खींचा जानी तकिया न पीछा। रउए ले जाई है हमरो बाइछा। तनी भाग बता देख ले जांच के। तनी साख बता देख ले जांच के। बोलाई बड़ा जल्दी बता के बोलावा है नहीं आओ तू नहीं जा। अतनी साख बता देख ले जांच के। तनी शोर बचा ले जा। अतनी साख बता देख ला तू जांच के। ताई चीज बट खिंचा जानी तकिया न पीछा। चीज बट खिंचा जानी तकिया न पीछा। तनी है नी रउए ले जाई है हमरो बाइछा। रउए ले जाई है हमरो बाइछा। क्या बात है?
अरे आशा में नासा बिगड़ले रहुआ पानी, अरे आशा में नासा इधर अरे आशा में नासा बिगड़ले रहुआ पानी, अरे ई है हमारा स्टाइल रानी। और आशा में नासा बिगड़ले रहुआ पानी, ई है हमारा स्टाइल रानी। ऐसे नजर ना करे जा पे तानी, मूड जब खनकी त छोड़ दे पे पानी। ऐसे नजर ना करे जा पे तानी, अरे मूड जब खनकी त छोड़ दे पे पानी। दादा आप कैसे जाए हम घुमाच के, आवाज ए दादा आप कैसे जाए हम घुमाच के, और किया चाहिए बात के